डीजे रंजीत मदारपुर मोबाइल नंबर 9664018993। डीजे विकास रीगा सीतामढ़ी। डीजे रंजीत। आप सुन रहे हैं अमित पटेल की आवाज में। भोरे से हम समझा के भेजनी लेके आई हालाका ए सैया। भोरे से हम समझा के भेजनी लेके आई हालाका। ले आइला भारी भइल बीमारी मनला ना कहालाका। टिकुलिया ललका डीजे रंजीत। टिकुलिया ललका सटला से भइल सैया झलका। टिकुलिया ललका सटला से भइल राजा झलका। टिकुलिया ललका टिकुलिया ललका टिकुलिया ललका भइल बाटे झलका। टिकुलिया ललका कहियो ना पूरा हमारा करे डिमांड के। झुमको भी लाइल बड़ा लो पलबरांड के। पलबरांड है कहियो ना पूरा हमारा करे डिमांड के। झुमको भी लाइल बड़ा लो पलबरांड के। टीका ले आइला नथिया लैला वो भी कलर झराला का। चाही ना तोहर पेन तू अपने चूड़ी हई सराला का। टिकुलिया ललका टिकुलिया ललका सटला से भइल सैया झलका। टिकुलिया ललका सटला से भइल बाटे झलका। टिकुलिया ललका डीजे विकास रीगा सीतामढ़ी। भइल बाटे झलका। टिकुलिया ललका टिकुलिया ललका। आप सुन रहे हैं अमित पटेल की आवाज में। पैसा कमाई कमना कोना में धरेला। हम कहिया तू तई मौली करेला। मौली करे हाँ। पैसा कमाई कमना कोना में धरेला। हम कहिया तू तई मौली करेला। कहिले रोड धके चला बराबर चलेला तू तो खाला का। निक न लागे सुनो ये राजा मन के तोहर बढ़ाला का। टिकुलिया ललका टिकुलिया ललका सटला से भइल बाटे झलका। टिकुलिया ललका सटला से भइल सैया झलका। टिकुलिया ललका भोरे से हम समझा के भेजनी लेके आई हालाका। ले आइला भारी भइल बीमारी मनला ना कहालाका। टिकुलिया ललका टिकुलिया ललका सटला से भइल सैया झलका। टिकुलिया ललका सटला से भइल राजा झलका। टिकुलिया ललका। डीजे रंजीत।